पाने ल खाके मुँहे ल करे लाल, पाने ल खाके मुँहे ल करे लाल। जादा मया झन करबे पी जाही जीव के काल रे सुनि लेबे। जादा मया बे पिरोही हो जाही जीव के काल रे सुनि लेबे। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल पाहुन व्लॉग म। आशा करत हूँ कि आप सब अच्छा होहू अउ स्वस्थ होहू। त आज हमन आए हन रतन मयारू के घर, जो हमर छत्तीसगढ़ के बहुत ही सुप्रसिद्ध लेखक अउ गायक भी हे, कर्मा अउ ददरिया गाथे अउ छत्तीसगढ़ी लेखक हरय, जो फिल्म इंडस्ट्री म कविता उविता भी लिखथे, लेखक के काम करथे। त आज हमन ह आप मन से रूबरू करवावत हवन। ए देखव, घर म आगे हवन हमन ह संगवारी हो, अउ चला आप मन ल हमन ह देखावत हवन। त हमर छत्तीसगढ़ के लोक संस्कृति अउ परंपरा धीरे-धीरे लुप्त होवत जावत हे, ओला उभारे के कोशिश करत हवय। त जब हमला पता चलिस हवय, त हमन ह आए हवन। त चलव, आप मन ला भी हमन ह देखावत हवन, अउ कर्मा अउ ददरिया के आप मन भी आनंद लुहू, अउ अच्छा लगही त लाइक, शेयर, सपोर्ट जरूर करहू। त हमर जतका भी छत्तीसगढ़ के संगवारी हव, आप मन ह ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करहू, ताकि हमर छत्तीसगढ़ के लोक संस्कृति ला आगे बढ़ाए म सहयोग करव संगवारी हो, आप मन ह भी, ताकि जो लुप्त होवत हे, ओला हमर आने वाला पीढ़ी मन ह भी अच्छा से जानय अउ आगे बढ़ावय उहू मन ह। त चला मिलथन, मिलवावत हवन आप मन ला। त चलो सीधा चलथन अंदर। त संगवारी हो, चलो आप मन ला मैं ह मिलावत हवं रतन मयारू जी से। हमर छत्तीसगढ़ के जो लोक संस्कृति हवय, ओह धीरे-धीरे लुप्त होवत जाथे, अउ हमर जो आने वाला पीढ़ी हे, जो आजकल के बच्चा हवय, ओमन ह ए सब चीज़ के बारे म जानकारी नइ हे। त आप मन ह कइसे टाइप के लोक संस्कृति ला हमर आगे बढ़ाए के कोशिश करत हवव, ओला थोड़ा बताहू। हमन ह सुने हवन आप मन के बारे म त कि लोक संस्कृति ला आप मन ह बढ़ाए के बहुत प्रयास करत हवव अउ बहुत ही अच्छा गाथव करके। त अरे मिलिस हवय त आए हवन, त थोड़ा आप मन ह बताहू ददरिया। ठीक है मैडम, मैं तो लोक संस्कृति के बारे में बचपन से चिंतित हूँ। अब पुराना संस्कृति लुप्त के उभार के, उभर जाव हा, अउ लुप्त मत होवा, ऐसे के मोर प्रयास है। अब पुराना ददरिया, पुराना रीति रिवाज से मैं ददरिया गात हूँ। तो ठीक है, आप मन ला मैं सुनात हूँ ददरिया। डारा रे डारा पीपर रे डारा ओ, तोला राखे हँव सजा के वो गोरी करेजा भीतरी वो सुनि लेबे। तोला राखे हँव सजा के वो गोरी करेजा भीतरी वो सुनि लेबे। तैं मया ल धरे ओ बंधिया मा चले आबे न रे दो। अमरवारे के बीच ठाड़ेली, अमरवारे के बीच ठाड़ेली, दिने दिने दुबरा गेंव रे पिरोही, दिने दिने दुबरा गेंव रे पिरोही, नइ परय मोरे नींद रे मोर मयारू के दो। त बहुत अच्छा लगिस हे आप मन जो ददरिया सुनाए हवव, अउ आप मन के आवाज़ भी बहुत हे, अउ बहुत ही सुंदर हे आप मन के आवाज़ ह, अउ आप मन जो लोक संस्कृति ला आगे बढ़ाए के जो लुप्त हो गे हे ओला कोशिश करत हव, बहुत ही अच्छा प्रयास करत हवव। मैं तो प्रचार प्रसार में लोक संस्कृति लगेच हँव मैडम, लेकिन आपो मन ह सहयोग करके अपन यूट्यूब के माध्यम से एला प्रचार प्रसार करके फैलाहू, तो दर्शक मन ह देख के सब मने जानकारी होही। अतके मोर आपसे निवेदन भी है। त संगवारी हो, आप मन से भी निवेदन है कि आप मन ह भी ज़्यादा से ज़्यादा सहयोग करहू, ताकि अउ लाइक करहू, सपोर्ट करहू, तबे हमन ह आगे बढ़ पाबो। आप मन के सहयोग के बिना हमन ह आगे नहीं बढ़ पावन। त ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू अउ सपोर्ट करहू, तबे हमन ह अपन छत्तीसगढ़ के लोक संस्कृति अउ कला के रक्षा कर पाबो। त मिलथन हमन ह नेक्स्ट वीडियो म। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार।